धनुराज उंगली किसिम किसिम के बनल बागा हानवा नहीं चाही साया साड़ी साजहनवा हो किसिम किसिम के बनल बागा हानवा नहीं चाही साया साड़ी साजहनवा पिया एक कहिनी हो रहा बाटे सहारा से मिला देखे घरे आई नदा सहारा के पिया एक कहिनी हो रहा बाटे सहारा से मिला देखे गाँवे आई नदा सहारा के डीजे धनुराज रिकॉर्डिंग स्टूडियो उंगली हवा से कलसा के लाई बनी मजबूर हम अकेले कैसे जाईब कहरू के घर हवा से कलसा के लाई बनी मजबूर हम अकेले कैसे जाई नया मोहर बनी हम कनिया काहे नहीं कि बुझते पर कनिया इहे करी लेनी हो रहा सुनी सहारा से मेला देखे गाँवे आई नदा सहारा के पिया एक कहिनी हो रहा बाटे सहारा से मेला देखे गाँवे आई नदा सहारा के डीजे धनुराज गाड़ी धके घरे आई ना तोरा जे कुमर जी से कही के भेजाई पियऊ गिरी त गाड़ी धके घरे आई ना तोरा जे कुमर जी से कही के भेजाई कहिनी हो रहा बाटे सहारा से मेला देखे गाँवे आई नदा सहारा के हंजी कहिनी हो रहा बाटे सहारा से मेला देखे गाँवे आई नदा सहारा के हो किसिम किसिम के बनल बागा हानवा नहीं चाही साया साड़ी साजहनवा पिया एक कहिनी हो रहा बाटे सहारा से मिला देखे घरे आई नदा सहारा के पिया एक कहिनी हो रहा बाटे सहारा से मिला देखे गाँवे आई नदा सहारा के रिकॉर्डिंग स्टूडियो लखौरा।